आजिकली तो बुणाबुणी समस्ते छाड़िले। आम कुलाटा भांगी जाइथिला। मु कहली बो केमिति कुलाटा बना हब टिके बनई बानी देलु। से घर को पळेया बाहर थिला। मु कहली टिके मते टिके बागे बगे देजा टिके साग फाग धुआ हब। बो कौन कला बता खंडे आनी ताको चिरी देला। चिरी देके साइज रे ताको बांधी देला। ओह पूरा चम्हार बुद्धि बाहर करछि। ता बापा जेमति चम्हार हेतिला सेटू मते कहला मु जेमति कहूछि सेमति टिके करदेलु। टिके सेमति सब भिडी बाडी धरी पकेइली। ताको टिके आइडिया मो आइडिया मिसी गला। बढ़िया कुलाटा हो गला ना। कुलाटा पूरा भांगी तुटी जाइथिला। ताकू मो बो आइडिया खर्च करी बांधी बुंधी की बुढ़ी लोक जहाँ जमीती मत बनै बानै देले। देखंतु ए प्लास्टिक सूतार एमती बांधदेले। आपण मानकर जदि भांगी जाइए ना आपण मैंने भी एमती करंतु रिपेयरिंग फोपाड़तु नहीं। बहुत बढ़िया काम देला। देखंतु पूरा नुआ हो गला। किछि असुविधा ना एथरे बढ़िया कि ना हो गला। किए कहबेनी पुराना कुला बोलिकी मस्त रे हो गला। जय जगन्नाथ। एमती बुणीबा शिखंतु।